सांगता ते नाही त्या विशयान गुमान घेवंक जाय. आखेर करता आसतना मोगाचेनो 3 संगती तुमच्या मुखार आमकां कूड दिल्ल्या देवाक अकमान जावचे तसली जावंक नजो. देखून इट इज नॉट युअर बॉडी, इट इज नॉट माय बॉडी, इट इज अ गिफ्ट फ्रॉम गॉड. दुसरी गजाल मोगाच्यान आमी हर एकल्यान उडास दवरूंक जाय आसलें. संसार कितें सांगता, माध्यम कितें सांगता तें पाती येवचें न्हय. बगार कोण सांगता? देव कितें सांगता, देवाचें उतर कितें सांगता, पवित्र सभा कितें सांगता. वी शूड स्टार्ट बिलिव्हिंग द वर्ड ऑफ गॉड, द चर्च and what God says. देवान सांगलें, देवाच्या उतरान सांगचें आमी परत आनी परत. देखून फादर स्टीवनान हांव चिंता आज दनपारां सांगला, हर एक पडी सांगला, लेट्स गो बॅक टू द वर्ड ऑफ गॉड, नॉट टू द वर्ड्स ऑफ मेन. हा संवसारार घुसपड हांवचें आमकां हेम काडा वरचें सबार तेंते सांवासात. दुसरें तिसरें मोगाचेनो आमी ऑफलायन या ऑनलायन प्रद्वाद रादारला. हांवें सांगल्या संगती या संगती भायर आमकां हर एकल्यांक एक वाट आसा नितळ जावं. कितें? कुमसार. जेजू लागीं सॉरी म्हळ्यार जालें, सगळें नितळ जालें. प्रद्वारांत सांपडलेल्या स्त्रियेक जेजून म्हणलें आसा, वस आनी मुखार पातां करनाका. जेजून प्रद्वाराचें काम व्हडलें करनी व्हडली न्ही म्हूण सांगो ना, चूक म्हूण सांगलें पूण करिनाका. देखून कोणायच्या जिवितांत कांय सोडून घडलां. कळीत आसा या ना, कळीत आसलें या ना, हेरांक कळीत आसा खबर आसा या ना, दादल्या स्त्रियेक कामा कळीत आसा ना. कुमसार जावया, कित्याक एक नितळ जिणी जावन आसा आमी देवाक दिवचें देणें. मोगाच्यान आखेर करता आसतना कोंकणींतलें भोव सोबीत एक कंतार आसा, थोड्यांक पण येवंक पुरो. नितळ म्हाका कर सोमिया. येता गी तें आमी गावया गी. नितळ म्हाका कर सोमिया, निर्मळ म्हाका दवर तूं. नितळ म्हाका कर सोमिया, निर्मळ म्हाका दवर तूं. संतोसा तुजे सरशी येतलो, महिमा तुजी गावच्या, महिमा तुजी गावच्या. एक दीस मोगाच्यान आमी जेजू मुखार रावता आसतना आमी न्हय कुडींत मात नितळ पगार भितर आत्म्यान काळजांती नितळ जावंक प्रयत्न करया. आमेन. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया. थँक्यू फादर प्रवीण. फादर प्रवीणाक घट्ट 2 ताळयो दिवया. आमचे व्हॉलंटियर्स तयार आसात म्हूण चिंता. भोव न्हू निबडणो फाटल्या 3 दिसांनी येदी व्हडू मांडावळ आमी घाला जाल्यार खंडी जावन तुमचो सहकार, तुमची शिस्त आसा. पूण हाच्या फाटल्यान जायतो खर्च आसा. येदो व्हड माटो घालीचे, चेअर हाडीचे, सावंड जायचे, लायट जायचे, जेवण जायचे म्हणटना खंडी जावन हाच्या फाटल्यान खर्च आसा. ह्या पुनशेताक खंयचें इस्कॉल ना, पुनशेताक हॉल ना, पुनशेताक शॉपिंग कॉम्प्लेक्स ना. आमकां आदार म्हळ्यार जे कितें तुमी दितात तेंच. त्या देखून ह्या खर्चा फाटल्यान, ह्या रेतिरेच्या खर्चा फाटल्यान आमी सेकंड कलेक्शन करूंक चिंताव. जायतीं जाणां उडोल इसारतालीं, फादर खंय आमी काणी घालचे, मिसा वेळार घालूं ना, खंय घालयात गे म्हणून. त्या देखून आमचे व्हॉलंटियर्स तुमचे मुखार आतां काणिकेची दाली हाडटले. ह्या रेतिरे फाटल्यान तुमचें उदार मन आमी आशेताव. कित्याक म्हळ्यार तुमचे बरीच हांगासर वावर केल्ले आसात, जावं श्याम येना घालूंक, कदला म्हणूंक, तांकां तांचे कुटुंब आसा, वेव्हार आसा आनी तांणी तांची सांबाळ दिवंक आसा. त्या देखून जे कितें तुमी दितात आमच्या खर्चाक न्हय, बगार ह्या रेतिरे फाटल्यान कितें खर्च जाला त्या देखून तुमचें उदार मन ह्या रेतिरेच्या खर्चा बाबतीन आमी आशेताव. जर सक्कट बरें जाता तेन्ना तितलेंच तें कॉस्टली जाता. त्या देखून तुमचें उदार मन ह्या एका रेतिरेच्या खर्चा बाबतीन कितले बेगी तुमी मुख दितात तितले बेगी आमी आराधन सुरू करता. त्या देखून बेगीनच हें तुमचें उदार मन तुमी दाखोवचें. जे कोणी ह्या आराधनाक तुमी आयल्यात तुमी ह्या रेतिरेर भाग घेवचें आनी ह्या आराधनांत, ह्या रेतिरेच्या अकरेच्या आराधनांत तुमी भाग घेवन देवतावन मिसनार आशिर्वादां जोडची.
तुमच्या उदारपणाक तुमच्या बऱ्यापणाक आमी देव बरें करूं म्हणटा आनी प्रत्येक जावन जे कितें तुमची त्या सभा हांगासर अर्पिल्ली आसात ती आमी आतां सक्रामेंता मुखार दवरतल्या आनी आराधना वेळार त्या सक्रामेंताची आशिर्वादां त्या तेसवांचेर न्ही केवळ कागदाच्या कुडक्याचेर मगर तुमचेर तुमच्या जिविताचेर तुमच्या कुटुंबाचेर तुमच्या वेव्हाराचेर भुरग्यां बाळांचेर आमी मागतल्या देव बरें करूं तुमी दाखयल्ल्या उदार मनाक हालेलुया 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 वडा हालेलुया हालेलुया म्हज्या मुखाचेनो ह्या रितीन तिसऱ्या दिसाचें विशेष आराधन जावन आसा तुमच्या हर एकल्याच्या गरजा खातीर ह्या वेळार मागतले हालेलुया त्या विचार वरां पर्यंत पावसाचो तो पडन अशें तुम्ही बसता ते जण एकले विशेष मागा जॉब चॅप्टर 42 वर्ड्स तो सगळे म्हणया तू सगळे करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून जाणा. तू सगळे करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून आणि वडा जाणा. तणान तू सगळे करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून वडा जाणा. तणान तू सगळे करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून जाणा. तू सगळे करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हणून जाणा. हांव तुझ्या मुखल्यान वेतालो आणि पर्वत समतोल करतलो. हांव काश्याच्या दाराची फूड करतलो आणि लोकडाचे आडंबे मोड उडयतलो. हांव तुका गुपित दिरवी आणि लिपोन दवरलेली संपत्ती दितलो. हे परी हांव सर्वेस्पर म्हूण तुका खळी जातले. तुका नांवान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हूण तूं वळखतलोय. बरबत्ताचे हांव म्हजे दोळे उबारता खैतांव येता म्हजो आधार सर्व वडा तणान म्हणया देवाचे उत्साह आणि गणमात्या वळा सर्ग आणि संसार तो तुझे पाय निसळून दिवचो ना जो तुका रक्ता तो निदाना ना इस्रायलाचो राखणो निदाना जेवेना. सर्वेस्पर तुझो राखणो तो तुका सावळी दिता. सर्वेस्पर तुझ्या उजव्याक आसा. दिसाचो सूर्य तुका भात करचो ना आणि रातचो संद्रे तुका त्रास दिवचो ना. सगळ्या वायटांतलो सर्वेस्पर तुका राखतलो. तो तुजो जीव राखतलो. तो भायर भितर सरतना सर्वेस्पर तुका राखतलो. आता आणि सदांकाळ. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. जाणवायच्या पुस्तकां 15 ओळ 1 वडा तळा म्हणा कोणाक आणि गान जाला तुमचं एक हात वयर भरून वडा तळा म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत. आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत. वडा तळा म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत. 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 तू सोसनीक तू सोसनीक तू सगळ्या सृष्टीचे काकुळती रासवट चलयताय आणि तू सगळ्या सृष्टीचे काकुळती रासवट आणि तू चलयताय. सगळ्या सृष्टीचेर काकुळती रासवट चलयताय आणि तू सगळ्या सृष्टीचे काकुळती रासवट चलयताय. सगळ्या वडत म्हणून जर काकुळतीचो वेळ जावन आसा हो 3 ते 4 काकुळतीचे मागणे दुनियात जाताल वयर बारा काणी गान जाला जाल्यार दुनियात वयर बारा आणि वडात विश्वास म्हणा तू सोसनीक तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर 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 काकुळती रासवट चलयताय. काकुळती रासवट चलयताय. सांगा काकुळती रासवट चलयताय. काकुळती रासवट चलयताय. आणि तू सगळ्या सृष्टीचेर काकुळती रासवट चलयताय. आणि तू सगळ्या सृष्टीचेर काकुळती रासवट आणि चलयताय. तू सगळ्या सृष्टीचेर काकुळती रासवट चलयताय. आणि तू सगळ्या सृष्टीचेर काकुळती रासवट चलयताय. म्हणा आणि तू सगळ्या सृष्टीचेर काकुळती रासवट चलयताय. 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 आता म्हणे आम्ही पाता केल्या रे आम्ही पाता केल्या रे. हक्कान उलामान म्हणा आम्ही पाता केल्या रे आम्ही पाता केल्या रे. आम्ही तुझी सन आम्ही तुझी सर. आम्ही तुझी आम्ही तुझी कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता. कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता. म्हणा आम्ही पाता केल्या रे आम्ही पाता केल्या रे. आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता. कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून सांगा, घेता. कित्याक तुझी पदवी
आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता हे सुम्या जेसू हे सोम्या उड्याच्या रोपार उड्याच्या रोपार आमचे मोदे हजर जाते असाय आमचे मोदे हजर जाते सुम्या असाय जेसू सोम्या जेसू थोडा वेळार या थोड्या वेळार राखून वरो आमका राखून सांभाळ वरो आमका सांभाळ तुका उलो मारता आम्ही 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 तुका उलो मारता हालेलुया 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 सोम्या जेसू सोम्या जेसू सोम्या जेसू सोम्या जेसू तुका राखून वरो आमका राखून हालेलुया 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 सारे उभा राहूया योग्य स्थानात जेजू स्वागत करूया स्वागत करूया स्वागत करूया आमच्या जीवनात आम्ही स्वागत करूया आमच्या जीविताच्या राया स्वागत करा होसाना स्तुती वंदनी पदवी भगला आम्ही वाकंटा तुका आम्ही देवस्ता सरपदवी या सरस्वत पदवी असा या सरस्वत पदवी असा आकाश बाबा जीवित पदवी असा पदवी असा पदवी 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 जेसू देवसरात नाही पिडेत नाही कष्टात नाही अनवरात नाही हिरारायक नाही मुझे जेसू मुझे जेसू मुझे जेसू मुझे जेसू मुझे जेसू मुझे जेसू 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 करताना तुका सुटका लागता पिडा बरी देवसराच्या साखळेता संवडता कष्टाता जेसू जेसू सोडयता सवळा आराधना स्वागे
सांगता जेसू या पावसाच्या पडामध्ये राहून जेसू सरकारी संसाराचा धन्या तुका आम्ही आराधना करता आमचं भावार्थ तुझे आमचं भरोसा तुझे आमची पातळी तुझे सगळ्याच्या तुला अधिकार असता सगळ्या तुला अधिकार असता आराधन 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 संते रवा मनाचे फळ जेसू आराधन करते रवा वेळ जेसू आराधन कर सरकारी संसाराचा द्यावा आमच्या सर्वत्र आमच्या जीवनाला आमच्या रस्त्याला आमच्या पोस्ताला आमच्या सर्वत्र आराधन करते वडदळा म्हणा सांगते बरे हात वैर म्हणी आवडा कोण तुका वाचूंक सांगता जेसू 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 संग आराधन करा हो ने आराधन करते रवा आराधन आप कमेंट करते आवडा देवसरा काळोखाच्या अंधकाराच्या हिराराच्या अडकळच्या पदवे केवळा अधिकारना कोणाच्या जीवितात देवसरा पदवीना कष्टाच्या काळोखाच्या पदवेक अधिकार असना ओ ने सर पदवी म्हज्या जेजू आराधन स्वादी सगळे सांगत म्हणा मुझा राया मुझा सर्वत्र मुझा जीवदातरा मुझा रसनारा मुझा पोसनारा मुझा आधारा आमका सोडाय सुम्या Sacramento वडा जेसू सगळ्या भावनेच्या दैवी सगळं होतंय भुरग्या लाना वडा भोजवेन भोर म्हणा जेसू सांगा जेसू पण एक जेसू हात नाही जेसू सांगा म्हणा जेसू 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 सांगा म्हणा जेसू जेसू जेसू
जेसो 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 तो विश्वास से दया काकुटा मौका आश्रो भरोसा जेसो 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 जेजू पळ्या आणि वडातळ्या म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सगळं जाता येतं वटला तर म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सगळं उत्साह म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत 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 तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक आणि सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे आणि तू सगळ्या सृष्टीचे आणि तू सगळ्या सृष्टीचे आणि तू सगळ्या सृष्टीचे काकोती राजवट चलायताय काकोटी राजवट चलायताय काकोती राजवट चलायताय काकोटी राजवट चलायताय काकोती राजवट चलायताय काकोटी राजवट काकोती चलायताय राजवट चलायताय काकोटी राजवट काकोती चलायताय राजवट चलायताय काकोटी राजवट चलायताय हालेलुया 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 आम्ही पता केल्या रे आम्ही पाता केल्या री प्रेम कर म्हणा आम्ही पता केल्या रे आम्ही पाता केल्या आम्ही री तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी कित्याक कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता सांगा तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता जेजूची पदवी वळखून घेऊन आयली जाणकली विश्वास म्हणा प्रत्येक कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता म्हणे आम्ही कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही आणि ओळखून हात घेता वयर बार म्हणा. कित्याक तुझी पदवी आम्ही वडा ओळखून तळा. घेता आणि कित्याक हात तुझी वयर बार पदवी म्हणा. आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून विश्वासार म्हणा. घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून भगवंतान घेता म्हणा. कित्याक तुझी पदवी आम्ही काही ओळखून वर्षात घेता चिंता देवाने कित्याक दिला तुझी पदवी आम्ही ओळखून तुझं घेता स्पॉटलाइटच कित्याक बाहेर जाऊ तुझी दे. पदवी आम्ही ओळखून या घेता पायाचे गाडीचे कित्याक डोक तुझी भरीत जाऊ पदवी दे. आम्ही ओळखून घेता या पाठीच्या गाड्या कित्याक हात तुझी लावून पदवी जेजू आम्ही आवडला. ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून जेजू हात लावू घेता दे. कित्याक तुझी पदवी या आम्ही ओळखून प्रोस्टेटाचे घेता जो हात लावू दे. कित्याक तुझी पदवी आम्ही देवराचे ओळखून जो घेता हात लावू दे. कित्याक तुझी पदवी आम्ही किडनीचे ओळखून जो हात घेता लावू दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून हुकते घेता जाऊ दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून हुकते घेता जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही तुझी ओळखून वाट घेता हुकते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून तुझी वाट घेता हुकते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता तुझ्या अडकळ कित्याक पैसे तुझी जाऊ दे. पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता हालेलुया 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 आणि हात आमच्या वैरबारी आमच्या मगाचनो जाणकले जेजूच्या उसार्या ताची पदवी ओळखून घेत असताना सगळे जेजूच्या उसार म्हणया जेसो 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 सगळे उसार म्हणा वडा डोळ्याचा पाणी वडा वडा जेसू वडा दडा सांगता येतं वडला तर जेसू म्हणून बोला मारते रावा बोलो मार या दैवी सगळं वाढवणे होते आवडा या दैवी सगळं देवाने होते आवडा येवकरिस्ताची किरणा तुका सोडायचं असं आवडा भावा आणि बहिणी तो उलो मारते जिवंत जेजूचे नाव जेजू हजार असा आवडा तो तुझ्याला येते असा उलो मार आवडा सांग जेसो मोठे राहा थोडा वेळ उलो मार डोळ्या दांपणे जेसो उलो मारते राहो एक एकला जेजू हात लायते असा वळा एक एकला जेजू हात लायते असा ताची दैविक सकत अनुभव करच्या वळा
जिंता ओटला तुका स्तुती करो जिंता ओटला उलो मारते राव टांगता येता ओटला उलो मार तुझ्या काळजाच्या खोला येता उलो मारते जेजू दोळ्यात जी दोळ्यात तुका गळटा असा गळो द्या वळा जेजू ते दोळ्यात तुका पुसूंक तुझ्या मुखार येऊन असा वळा सांग थांबा नाका सांगते राव आणि वडत सांग काळजात रडोन सांग जेजू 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 या तिसऱ्या आराधन जेजू बघा हात लाय जेजू मग खाली बसून नका म्हणा उलया उला मार जेजू उला मारते राव मग खाली आता बसू नका मग खाली आता बसू नका मग खाली आता बसू नका जेजू नाका जेजू नाका जेजू नाका जेजू हापोड त्या पवित्र मोर धाड जेजू एवढा जीभे स्तुती करते राव उला मारते राव थांबा नका तू जीभ जेजूच्या उसारते राव होते सगळे समोर जेजूच्या उला मारा मुखार पाठी काय काय असाय फळे जे किती घेऊन आलाय हे सगळं सुटवण्याचा वेळ सोडवेचा वेळ जेजूचा आपोडचा वेळ जेजूचा गुणकरचा वेळ जाऊन असा वळा जेजू तुझ्या डोळ्यात तुका पुसता साहित्य लोकांच्या डोळ्यात तुका गळटा असा गळव दे तुझ्या डोळ्यात आपण असं खोणा के पडा नका तू आणि तुझं स्वामी मारता रांचान बिझी असते अफ्रो मोरी जेजूच्या मुखार बसली तू जेजूच्या मुखार असताय मोरयेचो जागो तू विसरून घेतलाय सदा इतलं म्हणून उभ्या राहा आणि जेजूच्या मुखार राहा उलो मार जेजू उलो मार कोणी रडो दे कोणी फोडो दे कोणी किडाच मारू दे तुम्ही कोणाकी पडा नका तू आणि तुझं जेजू तो तांगता येता ओढला दुःख बाहेर घालून उलो मारते राव तुका सुटका मेळटा फ्री जाते असाय जेजू आयला तुझ्या लागी जेजू तुझ्याला येऊन असता वळा जेजू तुझ्याला येऊन तसा थांबा नसताना उलो मार कोणी तोंड पुराव नका वे जेजू आपडसो येदो पिराली पिडा तुका सोडण्याचा वेळ तुका सुटका मेळचा वेळ तुका बादशा मेळचा वेळ साल्वस्व मेळचा वेळ तुझी वाट उगते जातली वळा तुझी वाट उगते जाता असा तुझी वाट उगते जाऊ दे वळा वाट उगते जाऊ दे कंचे थवसा तू हात लावून जायना कंची खाळो कंची हात लावून जायना कंचे नेडेची पोती तुका हात लावून जायना कंची खोटी सगळं तू हात लावून जायना तुझे गोड देवाचे मंदिर देवस्थाना हर एकला बाबड्याची कुडी देवाचे मंदिर जाऊन असा देवाचा आत्मा त्यांच्या वस्ती करते असा पवित्र आत्मा पळे सोमेची सकत पळे सोमेची सकत अपोस्तलाच्या जीवितात देवाने दानूच्या जीवितात देवाने लो तस पवित्र उसो जिब्याच्या रूपार तो जीवितात देवाने होते खुलपवती सगळ्या वाईट करण्या वाईट वस्तू एक समाधान तुका मेळटे असा वळा तुका सगळ्यांनी सोडला की होण ना जेजू असा तुका सगळ्यांनी सोडला की जेजू तुझ्या लागी आईला तुका तो पेकैते असा तुका तो गुण करते असा तुका आरोन धर नसा तो तुका पोटलून धर नसा तो जेजू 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 मुझ्या सुम्या मुझ्या सोडवंदरा आज
ನಿಮ್ಮ आनंदिसो रीतीने स्वदेश जेसू जेसू तुझा स्पर्श म्हाका दी जेसू तुझा स्पर्श म्हाका दी जेसू जेसू आपोर जेसू म्हाका आपोर जेसू म्हाका आपोर जेसू म्हाका आपोर आपोर जेसू म्हाका आपोर जेसू म्हाका आपोर जेसू म्हाका म्हाका पळय जेजूची सकत येवकर खरोच जेजू आजार आसा जीव जीव दाता जिवीत जिवीत तुका लाभता आसा वळा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा सुटका मेळटा आसा वळा जेसू जेसू म्हज्या सोम्या म्हज्या सर्वंदरा म्हज्या जीवदातारा तुका एकल्याकच तुका एकल्याकच पण भिया नाका सद्दाच पाव तो तुझ्या लागी आयला म्हणून त्या जेजूक हात लाय त्या जेजू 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 हात लाय कितलाय लोकांची अभिषेक देवान येतो आसा कोणी गिफ्ट ऑफ टंगान मागून आसा कोणी स्तुतिगान मागून आसा तळेदा कोणाकी पळय नाका परत म्हणटा तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू तू आनी तुजो जेजू ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲೆಲ್ಲ ಬೇರೆಯಲ್ಲಾದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸುವೇ म्हणा ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲೆಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ म्हणा ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನಿನ್ನ ನಾ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸು ಧ್ವನಿ ಹಾಕಿ म्हणा ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ದಪ್ಪಾನಿ ಮೊಟ್ಟೆರವ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಸಂಗ ಹೊಡೆದನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನೋಡೋತ ಜೇಸು सांगे आवळा ಜೇಸು तुला आपोडते असा ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ सांग ಕೊರ್ತು ಸಂದೇರೋ ಜೇಸು ಚಲ ವೈರು ಬಾರ್ಯ ಆರಾಧನೆ करताना पेकोडी लागते असवळा देवसा धवनता आवळा ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಸಲೌಡೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಮೊಣ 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 ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಮೊಣ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ आणि वडदळ आराधने ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ವಡದಮ್ಮನ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ आणि वडद ತೊಳೆದಪ್ಪನೆ ಮೊಂಟರವ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ಬರ್ತ ಮೊಂಟೆರವ देवसर अधिकारना पिढेक अधिकारना आम्ही जिवंत जेजू आराधना करते असां आम्ही जिवंत जेजू आराधना करते असां म्हणते रवा आम्ही जिवंत जेजू आराधना करते असां
आमच्या जीवितात आराधना करते असा म्हज्या कश्टांक म्हज्या दुखांत म्हज्या इरारांत म्हज्या अडकळ्यांत म्हज्या अडचणेंत म्हज्या बेजारांत म्हज्या खंतींत म्हज्या जेजूक हांव आराधना करते असा वेळा सगळे आराधना कर साहित्य म्हणजे कोर्ट केस असा जेजू आराधना कर सता सोनीतीसो तो जेजू तुझ्या कष्टात तुका निवारतलो ह्या वेळा तू नीत कर देव द्या वेळा दुश्मन काय सोड नसू द्या वेळा अडकळे पयसरो द्या वेळा अडचणे पयसरो द्या वेळा साहित्य म्हणे कॅन्सर तर मागून असा काही बी सगळं हळवून द्या वेळा शतपडी काय जेजू ब्रेनस्टॉर्म मुळे भुगो प्रत्येक तर हंतुळाचा मागा त्याच्या वेळा कित्तळ कॅन्सरचा माग्या वेळा ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನಿಮ್ಮ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ಬರ್ತದ ಮಣ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಸಂಗ ಉಸಾರನೆ ಮಣ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ಮಣ ಮತ್ತು ಸಂಗ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನಿನ್ನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವೇ ಇಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ಭಕ್ತನ ಸಂಘ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ಧ್ವನಿ ಹಾಕಿ ದೇವಕರೇ ಇಷ್ಟ ಜೇಸಪ್ಪ ಹಾಡ ಸಂಘ ಜೇಸಪ್ಪ ಸಂಘ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ಬರ್ಧರ್ಮಣ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ಧ್ವನಿ ಹಾಕಿ ಬೇರೆ ಬರ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಮುಣಿಯ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ಶ್ರಮಾಂತರ ಮಾರಿ ಶಂಕರ ಮಾರಿ हृदय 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 खालचं आराधन करते राव समस्त आराधन कर तो जीव जात सांगा भरतो मोठे रवा खालचा संतोषा समाधान दितलो जेजू आमच्या मोद्या असा आमच्या जेजू आराधन करून आम्ही लोचवच्या नका आमच्या जेजू आराधन करून लोचवच्या नका ताण उक्ता कर वडतळा मुळा ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ तुका पुरा समजावची ना समाधान मिळते राहता
ದೈವಿಕ ದೇವರಿಂದ 130 ವರ್ಡ್ಸ್ 1 and 2 ಗುಡಾಯ್ತಾ ಓಡೋ ಮಾಡ್ತಾ ಗುಡಾಯ್ತಾ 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 ಮೊಳ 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 ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಓಡೋತ ಮುಟ್ಟರವ ವಯಸ್ಸಾದ ಜದು ಆರಾಧಕರವಳ ಸಂಘ ಸಮಾಜ ಪವಿತ್ರ ದೈವಿಕ ದೇವರತೆ ಸವಳ ಪವಿತ್ರ ದೈವಿಕ ದೇವರತೆ ಸ ತೊಳೆದ ಪರ ಮುಟ್ಟರ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ जीवन रोशन मोली विक्रम कैरल स्वीडन सिरिल साहित्य लोक जेजू हात असा हर एकला जेजू हात असा तुम्ही कोणी निराशापटी वेचू नका तळ दाम तर किती जाय मागे वळा तळ दाम किती जाय मा किती जाय मा कोण बसता ती उभे राहा कोण बसतात गाठी दुःख उभे राहा जेजू चरवा ते पाठीच्या गाडी दुःख असा जेजू ख्रिस्त उभे राहा उभे राहा उभे राहा उभे राहा जेजू हात नाही जेजू हात पुकारा तुझा हात पुकारा तुझा हात तो जेजूक लावून असा वळा जेजूची सतत अनुभव करते असा वळा जित्य आराधना करताय तिथे दैवी सत्य भरते असा वळा ಬಳಕೆ पोटाच्या समस्या असा येऊच्या तो ऑपरेशन म्हणा जेजू ती तुझ्या समस्ये पण किडनी समस्या असा जेजू ती आवळा पण युरिन इन्फेक्शन असा जेजू सांगावळा साहित्य जेजू हात असा या ग्राउंडात असते ऑनलाईन हर एकले भावणी दैवी सगळं अनुभव करता असा त्यावळा दैवी पदवी अनुभव करता असा कोणी तुम्ही कोणी जिवंत जेजू तो खाली आता फाटी वेचना तुम्ही दैवी पवित्रता भर फाटी वेतला त्यावळा सांगते राव हालेलुया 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 आराधने आराधने ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ होणीला जनक काढून करतो ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ संतोष स्तुती करतो जेजू ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ We worship the Lord Jesus. ಆರಾಧನೆ So loudly. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ त्याच्या दैविक मोगांवर चंद्रमुळा ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ So loudly. ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಅಪೋ ಆರಾಧನೆ ಸಮಯ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಅಪೋ
अपोर जेसू अपोर जेसू बोलकर जेसू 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 आराधना आराधना स्तुति पदवी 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 Lord to the power Mighty power Jesus, mighty power Jesus, mighty power Lord, mighty power Jesus, mighty power come, mighty power Jesus, oh precious blood, oh precious blood, oh precious blood, oh precious blood, His way, oh precious blood, our Lord Jesus, oh precious Lord, heal Jesus, heal Jesus, heal Jesus, heal Jesus, praise Jesus, praise Jesus, heal Jesus, mighty power Jesus, mighty power Jesus, holy fire, holy fire, holy fire come, holy fire come Jesus, mighty power Jesus, mighty power Lord, mighty power Jesus, mighty power, mighty power, mighty power, oh precious blood, oh precious blood, oh precious blood come Jesus, mighty power Jesus, please release your power, release your power Jesus right now, heal every touch Jesus, every heart Lord come to you Jesus, and every heart convert, and every heart convert to you Jesus, and every heart be healed, heal Jesus, heal Jesus, mighty power, mighty power, mighty power, mighty power, mighty power, holy fire, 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 mighty power Jesus, Jesus, mighty power, Jesus come, Jesus, oh precious blood, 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 oh पवित्र भगवान जेसु अमोलिक रक्त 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 Jesus praise Jesus Jesus mighty power holy fire come holy fire Jesus hallelujah praise Jesus पवित्र रक्षा तुझे रगत हदसराच्या हरिएका काळासाठी वाढवते तुझा प्रवेश के समय हरेकच्या घरात प्रवेश घे हरेकच्या वावरात प्रवेश घे हरेकच्या वावरात प्रवेश घे हरेकच्या कामात प्रवेश घे हरेकच्या घरात पोटात प्रवेश घे हरेकच्या आत्म्यात प्रवेश घे समय Jesus praise Jesus mighty power holy fire Jesus hallelujah दोन्ही हात आमच्या तकल्या दोन्हीवर दोन्ही हात तकल्यावर अभियानाकात जाय तुला भावणीच्या तकल्यावर पाऊस पडला जांफरो की दिन सुबह शेळ जायना शे खंची पिढ हात लायना शे Psalm 121 verse 7 सगळ्या वाईटातलो सोमी तुका सुटका आणि सोडवण लाभोती तुझ्या मातेच्या सपांच्या नाक्षीपरे किती बरं पिढा असा तो योग्य इस्ताचं फळ नसता या जाग ताका दिलेल्या अधिकाराच्या नावान त्या अथॉरिटीद्वारे मागता असताना जांफरो विंगड बिगर कष्ट नसाय तू जाणते तुका गळते असाय तुझी भुरगी असं कष्टी ते असा तुझ्या भुरग्या कामना कष्ट ते असतात आज जबर समस्या येला यावर सगळं ते समस्या जेजूच्या तुझ्या तकल्याच्या मातेच्या कष्ट पायांची नाक्षी पिढा कंची पिढा असा अस्कत असा असमाधान असा ऋणार असाय आता गेला का पोता पावना कष्ट तिसरा असे यावळा मागता असताना प्रत्येक तरह सरकीची सकत तुका स्पर्श करू दे तो जेजू तुका आपटे असा तो जेजू तो फेकायते असा तो जेजू तो गुण करते असा या जाग्यावर मागता हो जेजू चमत्कार जेजू पेद्रो आणि जुवाव त्या दिवसा सेवकांन बाहेर येत असताना त्या थोंड्यान त्या पिढे स्थान मागले बळार माझ्या हाताक ते घाल म्हणून सांगले बळार बगाड सुमियात आणि तुझे नाव काढले पेद्रो म्हणाला माझ्या लागी बंगार ना माझ्या लागी रुपये ना माझ्या लागी दूध ना माझ्या लागी आसा एक बहु पवित्र नाव येशू नासरेत अच्छा नावान हांव फरमायता ओट आणि सल या घडये सुमिया तुझ्या बहु पवित्र नावान बहु पदवीदार नावान बहु सत्यवंत नावान
जेजू. ह्या संसारांतल्या सर्व जेजू. पिडेस्तांक जेजू. सर्व पिडेस्तांक जेजू. अति दुखी नासल्ल्यांक जेजू. सर्व तेच्या वाईटाक सांपडल्यांक जेजू. सर्व दुश्मनाच्या पासांतले तांकां राख जेजू. ह्या घडये सर्व संकली तुटून पडून दीत जेजू. ह्या घडये सर्व बांदपास सुटून वचून दीत जेजू. ह्या घडये सुटका लाभून दी सुमया तुझ्या पवित्र नावान सुमया जेजू. तुझ्या बळवंत नावान जेजू. तुझ्या सत्तेन तुझ्या जेजू. बळान तुझ्या जेजू. पवित्र नावान जेजू. हांगासर हर एका आत्म्याच्या घडी आंबड सुमया Touch. हर एका काळजाक पड सुमया हर एक काळीस तुझ्या पांयातळ येऊन दी Upward. हर एक काळीस कन्वर्ट जाऊन दी वैसम्या. हर एक आत्मे कन्वर्ट जाऊन दी वैसम्या. हर एक आत्मे तुझ्या पांयातळ येऊन दी हर एक वाईट सगत अंगात ह्या घडये तुझ्या बहु पवित्र नावात सोडून वचून दी हर एक वाईट सगत हर एक वाईट सत्य जी कोण वाईट सत्यांक लपतल्यात जी कोण दुसऱ्या सत्य फाटल्यान गेल्यात समयात ह्या घडये तांकां सुमेस्ता तुझ्या पांयातळ आमी समर्पण दिता We surrender Jesus. We surrender every evil spirit. Jesus. We surrender every Jesus. evil that is in us. Jesus. We surrender every Jesus. sin that is in us. Yes, Lord Jesus, Jesus, Deliver Jesus, us heal. every evil Right body. now, deliver them, Lord. Jesus. Jesus, Jesus, Jesus. Samya Jesus. Jesus, तुझ्या बहु Jesus. पवित्र रक्तान, तुझ्या Jesus. बहु पवित्र अमोलिक Jesus. रक्तान, Jesus. या घडये सर्व संकली Jesus. तुटून पडो, Jesus. सर्व संकली तुटून पडो, वैसम्या. सर्व बंदपास पयसो सोदी, Jesus. हर एकल्याच्या आत्म्यात Jesus. असली बंदपास आणि सर्व शक्ती सुटून वसोदी समया. Jesus. हर गा जेसु हालेलुया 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 हालेलुया. Oh precious blood come upon us. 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 Let your precious blood, Lord, heal us. Let your precious blood heal us. Let your precious blood heal us. Let your precious blood heal right now, Jesus. Let your precious blood heal right now, Jesus. Right now, Jesus. Let your healing power, Jesus. Let your power, Jesus. Let your power come. Let your mighty power. Mighty power. Mighty power. Mighty power come. Mighty power come. Mighty power come. Holy fire come. Holy fire come. Holy fire. Holy fire, Jesus. Jesus, Jesus. Oh precious blood heal us. Oh precious blood come upon us. Oh precious blood come. Oh precious blood heal us. Heal us, Jesus. Praise Jesus. सुटका जेजूच्या नावान तुका सुटका तांची सगत हात लावून जायना तांची पदवी तेजी येऊन जायना तांची पदवी जायना या वेळा सोडा कुठे सोड Deliver now, Jesus. सुटका दी जेसु तुझ्या पवित्र नावान तुझ्या पवित्र नावान तुझ्या बहु पवित्र नावान तुझ्या बहु पवित्र नावान समेस्त सुटका लाभय समया सर पातच्या संकटातले सर पिडेस्तांतले सर कष्ट दुःखातले दुश्मनाच्या पासातले सर भीतीपणातले सर त्याच्या वाईट वाटातले सर त्याच्या कष्टातले राग समया याकडे सर संकटांना नितळ कर सुटका दी जेसु Oh precious blood come upon us. Oh precious blood come. Oh precious blood heal us. Oh precious blood heal us. ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಸಂಗ್ರೆ ಮಣಿಯ सगळे पिढ्या समर्पित जेजू आराधना करावला सर पिढ्या जेजू समर्पित आराधना करते आराधना कर सर सगळं सोड सगळ्या हर एक पिढा भरीत जेशनवा आमच्या मागून सांगल्या यूट्यूबर हजार असल्या हर एक नंबर जेजू हातामध्ये थोड करून दे फेकून दे आशीर्वादित करून द्या वेळा आराधने आमचे कोण बाहेर काढूया उभे राहुल ते जात असला दैविक असोतेस विश्वासाने भवाडतार म्हणूया सांगता म्हणूया सत्मंता देवा सर्वपदवीदार बापा स्वर्गाने पृथ्वीच्या रचणारा आणि येशू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भ समलो अवकार बरेत हांव जल्मलो पौशला काळात आणि कष्ट सोसले ताका क्रुसार जोडलो तो मेलो अंतकांनी केलो तो मेलामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेलांतलो जिवंत जालो स्वर्गात सोडलो सर्वपदवीदार देवाच्या उजव्या बसला थंय जिवांनी मेलांची मुंचुमी करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पातकाचे भोगसणे कुडीचे जीवनपण
सस्नाचे जिवीत आमेन. निमाणे तरणाट्याचेर आनी भुरग्यांचेर मागण्या आसतले. आमच्या सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें नांव समकाय तुझे सर्गाचे संवसारांत जावं. आमचो दिसभरतो ग्रास समकदी आनी आमचे सुकलेल्या मुर्शिदां तशें आमची फटका भोगस आनी आमकां ताले पडूंक दिनाका, पूण रगतांतले आमकां निवार. कोण ल्हान ल्हान भुरगीं आसा तुमी स्टेजीर या. ल्हान ल्हान भुरगीं आसा पावसान भिजनाका स्टेजीर या. ल्हान ल्हान भुरग्यांक स्टेजीर सोड सोडा. नमान मेगुरप्या मोरलोलें सुमिती सांगाता Sram Deus temos tempo foda e Jesus. भगवती मरिये देवाची माय, आमच्या पापांखातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. दिसा लागत काही पाऊस पडना थंय उभा राहा. ल्हान भुरग्यांक सगळं स्टेजीर सोडा, स्टेजीर बसू दी. व्हॉलंटियरीकले हेल्प कर. नमान मेगुरप्या मोरलोलें सुमिती सांगाता Sram Deus temos tempo foda e Jesus. भगवती मरिये देवाची माय, आमच्या पापांखातीर विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार महिमा आमेन. बापा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या जसा आदी तसा आता आनी सदां सर्वदा आमेन. सांगाता म्हणूया ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देहपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून मोगाळाचे जो तुझ्या भावारी आम्ही सगळ्यांक हजार जाल्या सोम्या तुवें आमकां राखून वरीचे सांबाळ वरीचे एक प्राचित म्हणल्या बरी तुजेर विस्वास दवरून आमी मागून आसा. तुझ्या दैवी शक्तीन आज आमकां भर, तुझ्या दैवी कृपेन भर. आमची सगळे प्राचिताची मागणी तू मानून घे, तू ऐकून घे. तुझ्या दैवी शक्तीन भर, तुझ्या कृपेन भर, तुझ्या दैवी स्पिरितान भर, तुझ्या अमोलिक रक्तान नितळ कर. जेजू आम्ही किती मागणी घेऊन येला, किती पेटिशन विनवणी घेऊन येला, हे सगळे जेजू तुझ्या मुखार दवरला. लाना वडा आलतारे भवरी आम्ही जाणितले तुझ्या मुखार हजार आसा. जेजू तुम्ही ऐकूंक जाय आमच्या मागणे. तुवें म्हळ्यार मागा तुम्ही घेतला ना जाल्यार तुवेंच आमकां वाट दाखयची म्हणून सगळे लेडीज स्त्रियो वडतना म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देहपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या कोणी लहान भुरगीं आसतात हांगा स्टेजीर सोडांगा जागो आसा. हांगा आमच्या हांगा जागो आसा ताणी बसयेत. हे ल्हान भुरग्यांक भिजोवंक दिनात आनी तुमी भिजा नाकात. काही जागो आसा थंय उबे राव. पावस सुवातेर रायटात आमचो वयर बारया म्हज्या मोगाचे न्हू विशेष ते मागयाचे आसा. तुमच्या कुटुंबा, तुमच्या घराबे तुम्ही हाताघालचे काम, तुमच्या रीण, तुमची गावचणी, तुमची भिरांत, तुमची अस्कत काय, तुमच्या अडकळ्यो, तुमच्या अडचण्यो सगळी येवकर इस्तान त्या सर्वंदरा जेजूच्या समर्पित करूया. हो काळ जेजू तुका कळीत आसा तिनी दिसी तुम्ही तुझ्या मुखार रावल्या जेजू. तुवें नांव म्हणून आहे जेजू. हर एक आमचो मागलो उपकार दिला आहे. या तिसऱ्या कन्व्हेन्शना या पावसांत आम्ही तुका मागता जेजू. आमचे मागणे मानून घे जेजू. आमचे मागणे मानून घे जेजू. आमचे कष्ट परिहार कर जेजू. आमच्या दुःखा पुसून काढ जेजू. तुझ्या पवित्र आत्म्यानं भर जेजू. तुझ्या दैवी शक्तीनं भर जेजू. जाता झाला राईटात वैर भरा आणि सगळ्या दांतले विश्वासान म्हणा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावमारी फात आमची आणि सगळ्या संसाराची
संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपूण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या फरीकपणा दैविक काकूतच्या तेर्साद्वारे कितक्या लोकांक मागलो उपकार मेळ्ळा या वेळा दोळेदाम दोन्ही हात या काळजात जाता जाल्यार आणि कितें जाय ते माग परतून मागया जेजू तुझ्या पवित्र आत्म्यान म्हाका बोल एक वर्ती दैवी सगत आज मुचेर वतय जे तो अनुभव करतले सगत आज अनुभव करून कुरपाला पळय सगळे स्त्रियो म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर त्याला म्हणया शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपूण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या फरीकपणा पसरवतो वेळा माग्या म्हज्या मोगाच्या प्रत्येक विशेष रितीन आमच्या कुटुंबा खातीर माग्या सगळ्या तरणाट्या खातीर माग्या भुरग्यां खातीर माग्या आर्चडायस ऑफ मँगलोर सगळ्या हांगासल्या तरणाट्यांक भुरग्यांक जेजूच्या हातांत दिवया तांचो फुडार नंदन आसूं दी यालाय हांगा सुवाल कितले लोकांक तुमकां काम ना कष्ट आसा रीण आसा बिजनेस लॉस जाला सापडोन आसाय अस्कत काय भोगोन आसा असमाधान दिल्ले रीण तुका फाटी मेळना आज कष्ट ते आसाय भिया नाका जेजू सांग या समस्यांत पावसांत एक विश्वास तो तांकां उबे रावले ससू तुजो बाबार तूं सत मानशी जाल्यार देवाची महिमा पळयतले सत मानशी जाल्यार सत म्हणा खरेंच उंडायच्या रुपान जेजू हजर आसा भाव भयणानो तुमच्या भितर ताण आसा त्या खातीर येदोळ पर्यंत तुमी हांगा रावलात तसो जेजू एक एकला आपडून दी म्हणून सगळे दादले विश्वासान म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपूण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पांचवो खण पथकाच्या दुनियात वयर बरा जाता जाल्यार हांगा कितली बाबडे सतमा जणकला जेजू कर बारया माग्या सगळ्या कर्माला आयटी या संघा खातीर त्या 3 दिसा खंयचे सुणे आपण तांकां भोगन आसतना बरोन वक्ताच्या मापान जेजू वर्ते आशीर्वाद तांकां भरून दी सगळ्या आर्चडायस ऑफ मँगलोर माग्या तुमच्या बिस्पां खातीर सगळ्या ह्या संघा खातीर सगळ्या काँग्रिगेशना खातीर हांगा जायते धर्म भयणी आसा जायते काँग्रिगेशन शिश्ट आसा जावं खंयचे उबे रावलात तांच्या जणकल्या खातीर माग्या जेजू तांकां राखून सांबाळून दी तांचे काँग्रिगेशन वर्ते दैवी सत्यान भरून दी तांची पिडा तांचे कष्ट तांचे दुःख तांचे अडकळ सगळं सोडून सुदी दैवी सकत देवाच्या खातीर हांव म्हणटालो
जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट हांगा कर आसलेल्या जण एकल्या धर्म महिन्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट ताजे कर सगळे काँग्रिगेशन जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर आर्चडिओसिस ऑफ मँगलोर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट सगळ्या कर कर्नाटक जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट सगळ्या कर पिडेस्तान जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट सगळ्या कर कामनातल्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची ताणे काकूट हाताखाली कर कामां पोता पावच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट सगळ्या कर ऋणाता सुटका मेळच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट तांच्या कर आस्कात काय पयस वेच्या खातीर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर हालेलुया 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 जेजू म्हज्या सर्वंतरा जेजू म्हज्या सर्वंतरा जेजू म्हज्या काकुळदारा जेजू म्हज्या काकूळदारा हांव तुजेर फात येता हांव तुजे पातये दैवी काकुळती दैवी काकूट हांव तुजेर फात येता हांव तुजे पातये दैवी काकुळती दैवी काकूट हांव तुजेर फात येता हांव तुजे पातये योकरिस्तांतलो जेजू योकरिस्तांतलो हांव जेजू तुजेर फात येता हांव तुजे पातये हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें हांव तुजेर जेजू फात येता हांव तुजे पातये म्हज्या सोडवंतरा म्हज्या सर्वंतरा हांव तुजेर फात येता हांव तुजे पातये हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें हांवें आराधन केल्ले जेजू हांवें आराधन केलें जेजू हांवें नमस्कार केल्ले जेजू हांवें नमस्कार केलें जेजू हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन हांव करता तुका फात येता हांव तुका पातये हांव तुजेर फात येता हांव तुजे पातये हालेलुया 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 हे भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर हे भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर हे भगवंता देवा हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट निमाणे बेसांव ह्या जगदीत आसतना प्रत्येक तर भुरग्यां खातीर आनी तरणाटी तर मागतले भुरगीं आनी तरणाटी तुमचे दोनी हात वयर भरा भुरगीं आनी तरणाटी दोनी हात वयर भरा जो प्राणमणा मगाळा जेसू मगाळा जेसू, सोमिया जेसू सोमिया जेसू, आमच्या रसणारा आमच्या रसणारा, आमच्या बापा आमच्या बापा, आमच्या पवित्रज्ञा आमच्या पवित्रज्ञा, तुका आम्ही अर्घ दिता तुका आम्ही अर्घ दिता हांव आनी म्हजे घराणे हांव आनी म्हजे घराणे तुझे आराधन करता तुझे आराधन करता तुझे आराधन करता तुझे आराधन करता तुझेर विश्वासता तुझेर विश्वासता तुझेर बरवसता तुझेर भरवसता म्हज्या जेजू म्हज्या जेजू म्हज्या जेजू म्हज्या जेजू म्हाका राख म्हाका राख म्हाका सांबाळ म्हाका सांबाळ म्हाका भलायकी दी बरी भलायकी दी म्हाका राख म्हाका राख म्हाका वायटांतले सांबाळ सर्व वायटांतले सांबाळ सर वायटांतले सांबाळ सर वायटांतले सांबाळ सर वायटांतले सांबाळ सर वायटांतले सांबाळ म्हज्या जेजू म्हज्या जेजू म्हजे संगी तूं राव म्हजे संगीत राव सदा म्हजे संगी राव सदा म्हजे संगी राव हांवें वायटाक संपडनाशे हांवें वायटाक सांपडनाशे दुस्मनाच्या पासाक संपडनाशे दुस्मनाच्या पासाक सांपडनाशे सरासो पाटलाव करिनाशे देवसराचो पाटलाव करिनाशे म्हाका नितळ सांबाळ म्हाका नितळ सांबाळ म्हाका नितळ सांबाळ म्हाका नितळ सांबाळ म्हज्या पप्पाक आनी मम्मीक म्हज्या पप्पाक आनी मम्मीक विधेय जावंक विधेय जावंक म्हाका आदार दी म्हाका आदार दी हांवें सुखी करतना हांवें सुखी करतना रक्षणे मागोवंक रक्षणे मागोवंक म्हाका आदार दी म्हाका आदार दी तुज्या पवित्र आत्म्यान तुज्या पवित्र आत्म्यान म्हाका सलय म्हाका सलय म्हाका सलय म्हाका सलय म्हज्या शिकपाचेर म्हज्या शिकपाचेर म्हज्या कामाचेर म्हज्या कामाचेर तुजो आशीर्वाद घाल तुजो आशीर्वाद घाल म्हजी जतन करच्या म्हज्या जतन करच्या म्हज्या कुटुंबाच्या म्हज्या कुटुंबाच्या सर्व म्हज्या म्हज्या मोगाच्यांक मोगाच्यांक टिचरांक टिचरांक सर्व वडिलांक सर्व वडिलांक आशीर्वाद दी आशीर्वाद दी तांकां राख आनी सांबाळ तांकां राख आनी सांबाळ तांचेर बेसांव घाल तांचेर बेसांव घाल म्हज्या जेजू म्हज्या जेजू तुज्या राखण बडव्या मुखांत्र तुज्या राखण बडव्या मुखांत्र म्हाका सदांय रक्षण दी म्हाका सदां
सदाय रक्षण दे, म्हाका सदाय रक्षण दे, म्हाका सदाय रक्षण दे, सर्व पिडे शिड्यांतले, सर्व पिडे शिडींतले, सर्व अवघडांतले सर्व अवघडांतले म्हाका राख आनी सांबाळ. म्हाका राख आनी सांबाळ. हालेलुया, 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 हालेलुया. आमेन, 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 आमेन. आमेन. दोन्ही हात जोडी आमच्या मोगाचेनो तुमच्या भावार्था प्रमाणे जेजू सणेकले आपडला निमाणे गायन घेत असताना ह्या जाग निमाणे बेसाव दितलो निम्न हागे ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ಯೇಸುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ವರ್ತಮಾನ ಹೊಡಕಣ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನನ್ನ ನಿಮಾಣ ಬೆಸಾವ ತಮ್ಮನೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿನಗೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ जेजू आराधन करते बेसाव घेऊया वडा सदा प्रार्थना में जेजू आराधन करा आराधन करा वडा ನಿಮಗೆ आराधने ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ दोन्ही हात वर मारा ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ आराधने ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಹಾಲೆಲೂಯಾ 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 ಹೊಡೆದಮ್ಮಣ ಹಾಲೆಲೂಯಾ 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 जमानाचेनो वडा संख्यान या स्वतःला 3 दिवस पाऊस आसता रिदम रावला एंटायर डिवाइन मिस टीम कंटिन्यू आम्ही तुमच्या खातीर मागता वडा ताळ्याच्या आवाजान कर्मलाईट या सगळ्यां थाळी पेटोवन देव बरोबर म्हणया फादर स्टीवन सर तांच्या पंगडा भोवन आनी भयणीनो तुमकां देव बरें करूं म्हणटा हांव. तुमी पाटी वेतना दयकन तुमी बसली चेअरां काडन मॅडम रुकामळान दवरा आंब्याच्या रुकामळान प्लीज पल्ल्या ब्रेस्तार नवेन आसात नो मिसां आसात आनी हांगासर वाहनां पार्किंग करूंक आमकां जाय. भुरगीं इल्लो वेळ रावा वचनाका तशें नशें तरनाट आसता इल्लेशरावा लास्ट डान्स दयकन तुमची बसुल्ली कदेलां आंब्या रुकामळान दवरा. थंयंत दवरिनाकात प्लीज थंयंत दवरिनाकात वरन आंब्या रुकामळान दवरा. देव बरें करूं तुमच्या बऱ्या मनाक देव बरें करूं. आंब्या रुकामळान दवरा बसुल्ले कडेन दवरिनाकात. भुरगीं इल्लो वेळ रावा इल्लो वेळ रावा. जे कोण तरणाटी आसात तुमी हांगासर या. डिवाइन मर्सी पंगडात हांव आतां प्रेज एंड वर्शीप आसतलें. जे कोण तरणाटी भुरगीं व्हडा आनी इल्लो वेळ प्रेज एंड वर्शिपान करसूंक जाय आलतारी मुखार या. जाणेकले तरनाटे दयाकर मुखार्या लास्ट भो अप एक्शन सॉन्ग डान्स कर देवा अर्घा दिया कितें तुमचे उर्बा आसा आनी तुमचे टॅलेंट आसा देगन तरनाटे मुखार्या चेहरा आंब्या रुकामळान दवरा. थंय ताट्टी मांडी नाकात. आंब्या रुकामळान
जागृत चेहरा आंब्याच्या रुखामुळे वसून जाईल. सगळ्या तरणाऱ्या मुखारा Please move the chairs. Please move the chairs from the ground. सगळ्या तरणाऱ्या मुखारा सगळ्या भुरगी तरणाऱ्या मुखारा सगळ्या तरणाऱ्या मुखारा वॉलेंटियर्सनी घरा वेचून इल्लो वेळ पाठी रावचे. वॉलेंटियर्सनी इल्लो वेळ पाठी रावचे. Let's clap. All together. देखो इन हाथों नाम मेरा देखो इन हाथ पर मुझसे प्रेम यीशु ने किया है, लेकर प्राण प्रभु फिर से जी उठा है. मुझसे प्रेम यीशु ने किया है, लेकर प्राण प्रभु फिर से जी उठा है. तो मैं चिल्ला कर गाऊंगा, सबको ये सुनाऊंगा, मुझे प्रेम ने है पाया. मेरा दीप बीत गया, मुझको अजीज मिल गया, सब कुछ हो गया है नया. once again. तो मैं चिल्ला कर गाऊंगा, सबको ये सुनाऊंगा, मुझे प्रेम ने है पाया. मेरा गीत बीत गया, मुझको अजीज मिल गया, सब कुछ हो गया है नया. तो मैं चिल्ला कर गाऊंगा, सबको ये सुनाऊंगा, मुझे प्रेम ने है पाया. मेरा गीत बीत गया, मुझको अजीज मिल गया, सब कुछ हो गया है नया. Hallelujah, to God, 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 hallelujah, So come. hallelujah, to God, hallelujah, to God, hallelujah, to God, hallelujah. Shalom. Shalom, शांति और सलाम आए आपके नाम. Shalom, शांति और सलाम
मेरे यीशु का पैगाम शालोम शांति और सलाम मेरे आपके नाम शालोम शांति और सलाम मेरे यीशु का पैगाम तो गाओ हालेलुया तो गाओ हालेलुया Your left. तो गाओ हालेलुया तो गाओ हालेलुया तो गाओ. तो गाओ हालेलुया तो गाओ हालेलुया तो गाओ हालेलुया तो गाओ हालेलुया यीशु तेरा नाम सबसे ऊंचा यीशु. यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है All together. यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है Once again. यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है यीशु. यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है यीशु. यीशु तेरा नाम सबसे ऊंचा है Yes Lord, yes, Lord, Yes, yes, Lord. So. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord, Amen. Yes. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord, Amen. Ooh la la. Ooh la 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 la. Ooh la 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 la. Ooh la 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 la. Amen. Now turn. Ooh la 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 la. Go. Ooh la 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 la. Ooh la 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 la. Amen. Yes, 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 Lord. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord. Yeah. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord. Jump. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord, Amen. Yes. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord. Yes, Lord, yes, Lord, yes, yes, Lord. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Do you love Jesus? Do you love Jesus? I love Jesus. Once again. Do you love Jesus? Yes. I love Jesus. Praise the Lord. का सगळ्यांक देव बरी सांज माग